त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कभू कभू कोई आदमी ह जब हकीकत म अपन असली रूप म आथे ना, त कई आदमी पहचाने ला घलो मना कर देथे। ए मोला सुनावत हवय, हाँ ना? ए हमेशा कहिथे कि फिल्टर मत ले, फिल्टर मत ले कहिके। जब फिल्टर बनाई दे हे, तब फिल्टर के यूज नहीं करबो, त काखर यूज करबो भाई, बता, हैं? मैं जैसे हूँ वैसने तो दिखूं। खाली मोर चेहरा ऊपर, मोर कलर ऊपर डिपेंड करत रहिथस। तोला मया दुलार म रखे हवं। भारी मया दुलार म रखे हवस। त तोला दिक्कत का होथे, ले बता मोला। मैं तोर फैशन के ऊपर मोर मुंह बंद हो गए भाई, छोड़। हाँ, त मत बोले कर, बता देथंव। मैं ह ना फैशन उशन के बारे म ना संगवारी हो, मैं ज्यादा ध्यान नहीं दंव, काबर कि बाई मन के फैशन ल कतको तैं ह करवा ले, कतको दुनिया भर के स्नो पाउडर ल बूक देबे ना, तभो कोई काम के नहीं रहा। भारी हमर बर अतका कतलावत हस, तेला सुनावत हस। पाउडर असन नहीं लगे अभी मुंह म। त लगा ना। हइच नहीं हे। हइच नहीं हे? त? तोर महतारी म के कहाँ गए? साड़ी ले ले, नहीं दिखत हे। हाँ, त फिर भई गए, इसने रहे रहिता। त क्रीम पाउडर नहीं लेबे? अरे, त तुमन का कथव, जब तक महतारी वंदना मिलत, तब तक हेडेक नहीं हे। ठीक हे ना, मत लेबे भई गे, हम ले लेबो। अब बता दे, अब जान डरेन। हाँ। हम ले लेबो। लड़े मत करे कर वो मोल ज्यादा। तहूँ ज्यादा मत लड़े कर, बता दे, जतका कुछ काम नहीं करे हमर, ततका हमला सुनाथस। सुनाथव? ता? ये सब ल ना, तैं पहली नहीं बोलत रहे, जब ले तैं मइके ले आए हस अभी तेन में ला बोले ल धर ले हस, जाने? तैं मइके जातिच मत कहिथस का? तैं जान रे दादा, कोन से मार तैं उहाँ सोन चांदी खाथस, दाल भात मत खाथस। त कोने सोन चांदी म खाथे, अपन माय मइके जाथे त? तोर घर म खाथस सोन चांदी म, घर म भात। मोर घर म त दाल ल नहीं खाओ कहिथस, ओ घर म कैसे दाल? काबर नहीं खाही त? बाई मन के एक ठी समस्या का हे बताओ? नहीं, ससुराल म मोर सोन चांदी खवाथे। कि मइके म रही ना, वो बोर के खाए बर तैयार हे, काबर दाई ददा घर हे। अउ अपन ससुरार म रही ना, धय बोर के नहीं खाओ, धय दार म नहीं खाओ, धय सब्जी नहीं मिठाते, मतलब नखरा ल देखबे ना, त दिमाग काम करे, मतलब ना पूरी तरह से ना दिमाग फट जथे संगवारी हो, इकर टेंशन म, जाने? तोर टेंशन म सही मोर दिमाग फट जथे। मैं तोर संग लड़त नहीं, अरे भाई। त का कहत हवस? जाने? अउ कोनो ला अगर एखर असन अगर गुस्सेलहिन बाई मिल गए ना, अउ मोर जैसे साऊ सीधवा, तभे चला पाही, अइसन मान ले महूं गुस्सिया गेंव त। ते साऊ नहीं हस, ठीक हे ना? जैसे दिखथस वैसे हई नहीं हस। हाँ संगवारी हो, तुमन मोल बताहा कि मैं कैसन हवं भाई, आय? एल कतका संभाल संभाल के, सुधार सुधार के, मतलब एखर बोली भाखा ल मैं ह सही सही के हवं। मोला सुधार सुधार के हवय, एखर मतलब तुम समझ लो। अपन आप ला बोलत हवं, तोला नहीं बोलत हवं। अभी मोला कहे हस, एला सुधार सुधार के रख लो कहिके। सुधार सुधार के रखत हवं, टेंशन ला तोर दूर कर कर। समझे? बात ला पलटे मत कर, बता देथंव। बात ला नहीं पलटत हवं, लड़ मत मोर। जा साग भाजी लाबे, नहीं हे कुछु। साग भाजी लाबे। यही सब हे, घर घर के कहानी हे संगवारी हो, ये चीज हे, ऐसे बात नहीं हे। हर पति पत्नी लड़ाई होथे, फिर फिर तोर हा हद हो गे हवय। तोर हा हद हो गे हे। तोर हा हद हो गे हे। मोर किस्मत म ना फुलही डौकी मिलिस भाई गऊ। मोरे किस्मत म बैठे रहे हवच, दो बार के मोरे में आए हवच सब ला। तोर में आ रहे हे? त काखर में आ रहे? मोर आँखी अउ काखर में आ रहे, ले बता। मोर आँखी म ओ दिन ना धूल झोंका गे रिहिस, जेन मैं तोल पसंद करेंव, जाने? चल निकल, अभी चल निकल। त तैं मोर घर म हस वो, तोर घर म नहीं हंव। मैं अपन घर म हंव। अपन घर म हस। देखा तो संगवारी हो, ज्यादा दिन आए नहीं होए, अउ अपन घर बताय ल धर लिस। ज्यादा दिन आए नहीं होए, कैसे ज्यादा दिन नहीं आए होए? 10 साल हो गए तोर घर म रहत। 10 साल कते कन यार? 50 साल रहना चाहिए। वाह। तो यही सब जीवन के सबसे बड़े मतलब कारण हे संगवारी हो, जेन बाई ल मनाना। दू झिन लइका हो गए, तिहा ज्यादा दिन नहीं होए आए कहिथे। बाई ल मनाना, बाई ल मनाना, मोर में मत बात कर कर, बता देथंव। तोर में तोर मुंह ला बंद रख। तोर में मैं बातें नहीं करंव। त मत बोले कर मोर में। ये घर घर के कहानी हे संगवारी हो। मैं कइसे करके एखर संग जिनगी ल पहावत हँव, तेला मैं ह जानहूँ। जाने? मूड़ धर के रोय ल हो गे रे। कुलही डौकी मिल गा भाई, मोर दौलत ह ना अइसने जावत हे। तैं जा भई, कोनो मेरन। देखत हव संगवारी हो, तुमन ला का लगथे, बाई ह साऊ हे? नहीं, तैं हवस साऊ। दुख पीरा ल जादा नहीं बांटना चाही केहे हे, मगर जादा हो जाथे त बांट देना चाही, जाने? यही सब बात हे संगवारी हो।